मार गोर बंजारा समाजेन सेन राम राम। मैं तमार एसजे। आपण बंजारा जात घण कतो घण मोट जात। आपण बंजारा समाज घणो कतो घणो मोट समाज। आपण बंजारा इतिहास घणो ग्रेट। पण असो आपण बंजारा समाज साहुकारीमा कतो बिजनेसेमा घणो कतो घण लार वेगे छ क। कसन आपण बंजारा जातेमा घण मोट पोजिशन कीनी छेनती, ओर कारण काई छ? असो से सवालेर वदोट वतालेनज आज आपण बंजारा बोली गुरु BBG channel आपण मुणाका आरी छ। आपण जात अगड़े कू वेती, राज वेते, साहुकार वेते, नायक वेते, ऊ घणो कतो घणो गर्वेती कजोकन वात। पण आज कू छा, पढ़ाईमा लारे, कमाईमा लारे, कमाए जोकन गोकेमा कतो सेविंग्सेमा घणो कतो घणो लारे। बिजनेस करनु कतो घणो कतो घणो डर, रिस्क। पण दूसर जात कू छ, पढ़ाई पर focus, savings, investment कन घणो कतो घण एडवांस का जारे छ। देखो भिया, आपण कती देखतोय, कुणसी मीटिंगमा देखतोय, आपण राज वेते, साहुकार वेते, कन पृथ्वीराज चौहानेर नाम, लकीशा बंजारा साहुकार कन ओर नाम केलेरे छा। पण आजेरो राज कुण छ? आजेरो साहुकार कुण छ? तू राज बननु कतो पहला तू साहुकार बननु। तू राजकीय करनु कतो अतरा इजी काई कोनी। ओर लार घणो कतो घणो पिस्सा रेणु। आपण से देखरे छा, देशेमेन पालिंचरो जोकोन प्रधानमंत्री, PM, देशेमेन चलारो छ कन केलेरे छा, राष्ट्रमेन चलारो जोकोन CM, मुख्यमंत्री, राष्ट्रमेन चलारो छ कन केलेरे छा। पण एक CM ए लार, एक PM ए लार घणो मोटो साहुकार रच। ऊ साहुकार नी रतो, आज ई PM छेनी, CM छेनी। एक PM भी, एक CM भी, एक साहुकार, ओर लार छ जोकोन साहुकार, ऊठ कतो ऊठच, ब्यास कतो ब्यासच, ऊ काई क जोकोन करच। आवड़ा मोटो PM N, CM N चलायवाळो एक साहुकार। ऊ साहुकार बननु कतो अतरा इजी काई कोनी। तमेन सेन समझेमा आवजो, एक नानकी स्टोरी पूछूं मैं। एक तांडेमा सोमला, भीमला कन दी बेस्ट फ्रेंड्स वेते, दोस्त वेते। वो दो काई काम करते मालम, मेस्त्री काम। उंदेने डेली मेस्त्री कामेन जावतो, पिसा आवत, वो पिसा आवतो, उंदे घर चालत। उंदेन डेली घण कतो घण कष्टा करतो, उंदेने मळ जोकोन दाड़ेर 500 रुपया, 500 रुपीस। ओमा सोमला काई करतो तो, वो 500 रुपीस लान घरेमा 300 रुपया देतो तो, लारे 200 रुपया सेव करतो तो, कतो गोकतो तो। भीमला काई करतो तो, लाए जोकोन 500 रुपीस ने, 500 रुपयाने, घरेमा 300 रुपया वोई भी देतो तो, लारे मिगले जोकोन 200 रुपयाने ओर खुदेने खर्च कर लेतो, खाएरो पीएरो करतो तो। ओड़ी सेविंग काई रेती कोनती। हनु उंदेर जिंदगी चालती ती। देशेक दाड़ेर पछे सोमला अन भीमला डेन पूछो तो, अरे भाई, आपण घणो कतो घण कष्टा कररे छा, पण कतरा कष्टा करो तो दाड़ेर आपण 500 रुपया जारे। ये 500 रुपयामा आपण फैमिलीने, घरेने, बाल बच्चाने देगने पूरे जारो। काई मिगलरो कोनती। हनु कोनी, आपण देशेक गोके जे पिसा माती एक नानकी आस बिजनेस स्टार्ट करा। बिजनेसेती आपणे देशेक जिंदगी बदलच काई को। देका कन सोमला भीमलाती किदो। पण भीमला काई किदो? भीमला सेव किदो कोनी। जना वो काई कर रहा है? एन कुं होते ती वेनी जोकोन काम, बिजनेस कतो नानकीस वात कोनी, ओमा घणो पिसा लागच है, कन वोने नेगेटिव गा कोतो। पण सोमला काई किदो छे, कोनी भाई, म डिसाइड वेगो छु। म नानकी आस कुणसो एक बिजनेस करू छु कन देखरो छु। तो आज तो भळन दोयेन करा कन केल देते। पण तू तो एनी केरो छी। तू नी आज तो म स्टार्ट करू कन म डिसाइड वेगो छु। कन ओते जान सोमला काई किदो तो, वो गोको जे पिसा माती लेजा दी भैंसी लीदो तो। भैंसी कसन लीदो कतो, वो भैंसीती दूध आवतो, वो दूधेन वेचनु कन, दूधेर बिजनेस करनु कन वो प्लान। जू केलदो जू जान दी भैंसी लीदो, वो भैंसीती दूध काढ़न, आती गामेमा जान येत। जना डेली ओने 500 रुपया आते ते। अबे 500 रुपयाती 1000 रुपया आयेल स्टार्ट हेगे दूधे पर। हनु घण दाड़े कोशिश किदो, दाड़ेर 1000 रुपया आयला। दाड़ी 1000 रुपया आरे ती बी घरेमा 300 रुपया देतो तो, लारे 700 रुपया गोकतो। वो गोको जे पिसाने, सेव किदो जे पिसाने लेजान हाटो इन्वेस्ट किदो। केमा? हाटो एक 500 भैंसी लीदो। हनु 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 ओर ढेई एक 100 भैंसी वो वेगी। ओर हेटे पांच आदमीन हाटो कामेवाळे घाल लिनो। एक आचो घर बंधा लिनो, कार ले लिनो, ते आचो ओर जिंदगीने ढीलो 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 डेवलप कर लिनो। पण जो भीमला छे, वो सिमेंट कामेन जातो तो। एक दाड़े सोमला कार घालले गामेन जारो जना भीमला ओर सामने ती धांसतो धांसतो आरो। सडंगा भीमला दिटो जकोण सोमला थमाड़न, भीमला केवड़ी जारो छी कन पूछो तो वोने। भीमला एक सारी सोमला देखते कम शाक वेगो। सोमला, तू काई अतरा मोटो सावकार बनगो? काई किदो छी तू कन? को काई रे भाई, आपण चिन्ना बिजनेस करा कन केलदो, दूधेर बिजनेस स्टार्ट किदो, आजे दाड़ो आचो चाल रीते म बिजनेसमा सेट वेगो छु, कन को। अरे मार वात छोड़, तू केवड़ी धांसरो छी, कहा ना, हड़ाबड़ी का धांसरो छी कन पूछ। जना भीमला काई को कतो, देख सोमला, मार तांडीन वारू छेनी कते, आती घरेवाळ हॉस्पिटल घाल मेली कते, देख म काम छोड़ देन धांसरो छु, ओन पिसा लागे असु छ कते, कन को। अरे, कत हॉस्पिटल घाल मेली छ, जावा चाल कन, ये कार्या घालेन गो। ये कार्या घालेन हॉस्पिटल जेन जावो तो भीमला तांडरी मरगी। दिटे गा मार गोर भाई, ये स्टोरीमा तमेन काई कळी छे? वो दोई एक एजेर वेते, एकज काम किदे ते, पण एकी सोच नाळी, अजेकी सोच नाळी। एक सोचन केनी अंदन अजू घणो मोटो सावकार वेगो छे, एक हाथेती ओर आदमीन खो दिनो छे। कतो ये स्टोरीमा काई मालूम वेच आपणेने? ढेर करन उंदाड़ा ऊ इन्वेस्ट किदो ये, आज दाड़ो ओर वाइफेने परिस्थिति आती कोनी। कतो आज दाड़ो पिसा नी रतो जिंदगी छेनी। पछे आपण काई कररे छा? आपण समाज केवड़ी जारी छे? कसने बिजनेस कतो चमकरे छा? कसने इन्वेस्टमेंट कतो चमकरे छा? सोचो भाई, जिंदगी बदलनु कतो छ जे जिंदगी पे आज आयच काई ढेर कन कतो वेनी, आंग बढ़नु, आंग जावणु, कतो दूसरो कुणसको एक कोशिश करनु, कोशिश करतोज आंग बढ़ाचा। जेर कारणे म आपणे समाजेन एकज विनती करो छु, तू कतरा कमा भाई, ओमा सेविंग करेरो घणो इम्पोर्टेंट। तू 500 कमारो छी के, ओमा 10 रुपया सेविंग कर, तार जिंदगी 100% चेंज वच। केरी को वासु तमार खर्चु बढ़ाओ मत, खर्चुन कंट्रोल कर। मार गोर भाई भियाओ सेन तमेन एक विनती करो छु, तू चेंज वच तो तार परिवार चेंज वच, तार तांडो चेंज वच, तार जात चेंज वच। आपण जातेमा IAS, IPS, doctors, इंदे साथ साथ बिलियनियर बननु, CM बननु, PM बननु, कतो सावकार बननु। ऊ काई घणो मोटो सपनो कोनी, सासीज, सासीज वच्चे, कन्ना वच्चे कतो आपण ओर ऊपर फोकस करा तो, ओर ऊपर कॉन्सेंट्रेशन करा तो, ओर ऊपर कंसिस्टेंसी करा तो 100% बनाचा। आपण काई ते केलाचा तो वो 100% बनाचा। ई वीडियो आपण जातेन जगाड़ेर वीडियो कन तमेन लागा तो लाइक करो, शेयर करो, कमेंटेमा तमार फीडबैक दो। कसना कतो ई चैनल आपण जातेर भविष्यत बदलायेन आरी छे। जेर कारण आपण चैनलने सब्सक्राइब करो। म तमार SJ। जय सेवालाल, सेन राम राम, जय हिंद, जय भारत।